ला नबिय्य बअदहु मल्ला नबिय्य बअदहु वला रसूल बअदहु अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनू बिस्सब्रि वस्सलात इन्नल्लाह मस्साबिरीन। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबिय्य या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। दुरूद पाक मदीने जमीर जमत। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यदना व मौलाना मुहम्मद व बारिक व सल्लिम सल्लल्लाहु तआला अला खैरि खल्किही मुहम्मद व आलिही व सहाबिही व अज़वाजिही व ज़ुर्रिय्यातिही अजमईन। न दुनिया से न दौलत से न घर आबाद करने से, न दुनिया से न दौलत से न घर आबाद करने से तसल्ली दिल को होती है खुदा को याद करने से। अगर जन्नत में जाने का इरादा हो तमामी का, अगर जन्नत में जाने का इरादा हो तमामी का, गले में डाल लो तो के मोहम्मद के गुलामी का। की वफा तो ने मोहम्मद से, की वफा तो ने मोहम्मद से तो हम तेरे हैं। ये दुनिया है क्या जेज़लो कलम तेरे हैं। ज़ुलेखा के सहेलियों ने कटे थे हाथ यूसुफ में, ज़ुलेखा के सहेलियों ने कटे थे हाथ यूसुफ में। मोहम्मद के ग़ुलामों ने कटे थे सर मोहम्मद में। यही मस्जिद यही काबा यही गुलजार जन्नत है। चले आओ मुसलमानों यही तख्ते मोहम्मद है। बाग़ जन्नत में मोहम्मद मुस्कराते जाएंगे, बाग़ जन्नत में मोहम्मद मुस्कराते जाएंगे। फूल गिरते जाएंगे हम उठाते जाएंगे। बिरादरान इस्लाम, मुझा मोहतरम अजीज़ दोस्तों भाइरों, तव्हां जहिड़ो अल्लाह ताला जे पाक किताब कुरान मजीद मंझां आयत मुबारक तिलावत की थम। दुआ है रब्बे ज़ुल जलाल खां के माजिज़ के निजी सही माना मतलब करण जी तौफीक ता फरमाए, तव्हां के सही समझण जी तौफीक ता फरमाए। समझण ऐं सम्झाइण खां बाद में अल्लाह से तव्हां सके पाक किताब
कुरान मजीद जे मथा अमल कन तौफीक ता फरमाए। अल्लाह जल्ल शानुहु अमन वालुहु मुकद्दस किताब, इज्जत वर किताब, अजमत वर किताब, रहमत वर किताब, बरकत वर किताब कुरान मजीद जे अंदर बिन नामुनन सां खिताब कयो आ, बिन तरीक़न सां सॾे करे अल्लाह से समझायो आ। एक तरीक़ो कुरान मजीद जे अंदर इलाहुल आलमीन सॾे करे ही पैगाम थो ॾे। फरमे या अय्युहन्नास उबुदू, या अय्युहन्नास उबुदू रब्बकुमुल्लज़ी खलक़कुम वल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। रब से फरमायो यो पहिरों तरीक़ो छा थो चवे? फरमाया इंसानो जी मुंहिंजा साईं जी मुंहिंजा बाझारा जी मुंहिंजा रब जी छा थो चवे? फरमाया ओ बुधो रब्बकुम, इबादत कयो पंहिंजे पालनहार जी, बंदगी कयो पंहिंजे पालनहार जी। मुंहिंजा प्यारा इन्ही जे लाइ आयो आहियां, छो नथो पढ़े क़ुरान खे? फरमे वमा खलक़तुल जिन्न वल इंसा इल्ला लियाबुदून। रब से फरमायो न पैदा कयो आहे जिन इंसानन के मगर पंहिंजी इबादत जे लाइ पैदा कयो आहे, पंहिंजे बंदगी जे लाइ पैदा कयो आहे, हा पंहिंजा ॾो झुकण जे लाइ पैदा कयो आहे। ज़िंदगी आमद बराए बंदगी, ज़िंदगी आमद बराए बंदगी, ज़िंदगी बेबंदगी शर्मंदगी। मुंहिंजा प्यारा लखन जो लाल करे जे रब पैदा कयो थी, इज़त वारो पैदा करे हिन दुनिया जे अंदर तोखे आंदे, उहो रब थो चवे फरमिया अय्युहन्नास उबुदू रब्बकुमुल्लज़ी खलक़कुम वल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। रब से फरमाया इंसानो जी मुंहिंजा साईं जी, फरमे बाद कयो पंहिंजे पालनहार जी जे तव्हां खे पैदा कयो आहे, जेके तव्हां खां पहिरियों आया उन्हनि खे पैदा कयो। ओ मुंहिंजा मौला जे तुंहिंजी बंदगी कयो, जे तुंहिंजी इबादत कयो, जे तुंहिंजे आॾो रुकू कयो, जे तुंहिंजो सजदो कयो, पोइ छा थो करे? फरमे लअल्लकुम तत्तक़ून। रब से फरमायो जॾहिं मुंहिंजे आॾो झुकी पवंदे, जॾहिं मुंहिंजे जे सजदे में ईंदे, जॾहिं मुंहिंजे रुकू में ईंदे, ओ दुनिया वारो पोइ मुतक़ी बणिजी पवंदे, पोइ परहेज़गार बणिजी पवंदे, पोइ अल्लाह वारो बणिजी पवंदे। मुंहिंजा मौला तूं पंहिंजनि वारनि खे हाणे काॾे कंदे जेके तुंहिंजे आॾो झुकी पवनि, जेको तुंहिंजी बंदगी करण। मुसलमानो खोली था वञो क़ुरान खे। फरमे इन्नल मुत्तक़ीन फी ज़िलालिन व उयूनिन व फवाकिहा मिम्मा यश्तहून। रब से फरमायो ओ दुनिया वारो ॿुधो, जे मुंहिंजो थी पवंदो आहे, आहा जे मुंहिंजी बंदगी कंदो आहे। रब से फरमायो ए बाग तुंहिंजे लाइ, ए मेवा तुंहिंजे लाइ, ए जन्नत तुंहिंजे लाइ, ए आराम तुंहिंजे लाइ, ए हुरा तुंहिंजे लाइ, ए गिलमान तुंहिंजे लाइ, ए माड़ियूं तुंहिंजे लाइ, आहा मां रब तुंहिंजे लाइ। खोलींदा वञो क़ुरान खे। फरमी वलकुम फीहा मा तश्तही अनफुसुकुम वलकुम फीहा मा तदऊन नुज़ुलन मिन गफूरिर रहीम। रब से मेरो ख़बर आहे न जे मुंहिंजो बणिजी पियो आहे, जो मुंहिंजो बानो थियो आहे, जो मुंहिंजो आॾो झुकियो थी,
अरे खैरे न थे खैरे जारू न झुकियो रब से फरमा घबराए न अरे तू मुझो मेहमान मां रब तुझो मेज़बान आहियां रब से फरमायो हाणे सिर्फ घुरंदो वञ तू घुरंदे घुरंदे ओ दुनिया वारो थकजी पवंदे मां रब जूं नेमतां घुटण वारियूं न आहिनि मां रब जा आसाश घुटण वारा न आहिनि मां रब जा बंगला घुटण वारा न आहिनि मां रब जूं हुरा घुटण वारियूं न आहिनि मां रब जा गुलाम घुटण वारा आहिनि घुटण वारा न आहिनि पर मैं ओदो खोलुल जन्नत ला खौफुन अलैकुम वला अंतुम तहज़नून रब से फरमायो उहा जन्नत नींदो माई उहा बंगला नींदो माई उहो मारियूं ॾींदो मां ओ दुनिया वारो ॿुधो रब से फरमायो जंहिंजे अंदरि ख़ौफ़ न हूंदो जंहिंजे अंदरि ग़म न हूंदो जंहिंजे अंदरि तकलीफ़ न हूंदी जंहिंजे अंदरि ॾुख न हूंदो जंहिंजे अंदरि सदमो न हूंदो रब से फरमायो इहा जन्नत ॾेई करे ओ मुंहिंजा मौला जन्नत बि ॾे हूरा बि ॾे गिलमान बि ॾे बाग़ बि ॾे मारियूं बि ॾे शराबन तहूरा बि ॾे पोइ बि जे नाराज़ वेठो हुजे मज़ो न ईंदो पोइ बि जे कावड़ियल हुजे त मज़ो न ईंदो दुनिया वारो खोली था वञो क़ुरान खे पर में रज़ी अल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु ज़ालिक लिमन ख़शिय रब्ब ओ दुनिया वारो घबराए न जे जन्नत नींदो मां त की नाराज़ ईंदो मां जे हूरा नींदो मां त की नाराज़ ईंदो मां जे गुलाम नींदो मां त की नाराज़ ईंदो मां जे शराबन तहूरा नींदो मां त की नाराज़ ईंदो मां रब से फरमाए न ए नाराज़ वारी जाइ न है ए कावड़ वारी जाइ न है रब से फरमा आयो आगा जा आराम ॾिसंदे ओ मुंहिंजा मौला कहिड़ो आराम ॾींदे पर में हूरुम मक़सूरातुन फिल ख़ियाम फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान रब से फरमायो उहा आराम वारी जाइ नींदो मां आहा हम जू पाणा नींदो मां हूरनि जो घोट बणाईंदो मां दुनिया वारो जे दुनिया जे अंदरि हूर मिलंदी आहा तुंहिंजी मुर्क न बीहंदी आहे आहा तुंहिंजे चेहरे ते आसाश हूंदो आहे आराम हूंदो आहे रब से फरमाए उहो हूरा नींदो मां मुंहिंजा मौला कहिड़ियूं हूरा नींदे पर में लम यतमिसहुन्न इंसुन क़बलहुम वला जान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान ओ दुनिया वारो ॿुधो उहे हूरा ॾींदो मां घर वारियूं ॾींदो मां उहे हाम जूं पाणियूं ॾींदो मां अखियुनि जा ठार ॾींदो मां न इंसाननि ॾिठो आहे न जिन्हनि ॾिठो आहे न इंसाननि हथ लाथो आहे न जिन्हनि हथ लाथो आहे रब से फरमायो कहिड़ियूं घर वारियूं ॾींदो मां मुस्लमानो खोलींदा वञो क़ुरान खे पर में वअज़वाजुम मुतहरतुन वहुम फीहा खालिदून रब से फरमायो ये असांजी बेगम साहब कॾहिं कहिड़ी कैफियत में कॾहिं कहिड़ी कैफियत में कॾहिं हैज़ तो कॾहिं निफास रब काबा जो कसम उहे जेके तोखे घर वारियूं मिलंदियूं उहे जेके अखियुनि जो ठार तोखे मिलंदियूं रब से फरमायो वाज़वाजुहुम वो घर वारियूं पाक हूंदियूं कॾहिं का गंदगी उन्हनि में न हूंदी कॾहिं का बदबू उन्हनि में न हूंदी ओ मुंहिंजा मौला अहिड़ो आराम बि ॾे सुकून बि ॾे जे चंद महीना रहाए पोइ बि मज़ो न ईंदो जे चंद साल रहाए पोइ बि मज़ो न ईंदो आगा जो कुझु टाइम रहाए पोइ बि मज़ो न ईंदो मुसलमानो अल्लाह जो क़ुर थो चवे पर में हुम फीहा खालिदून आहा दुनिया वारो हमेशा हमेशा जे लाइ इन्ही जन्नत में रहाईंदो मां इन्ही बंगलनि में रहाईंदो मां इन्ही बाड़ियुनि में रहाईंदो मां इन्ही घर वारनि जे झोलनि में रहाईंदो मां मुंहिंजा प्यारा काॾे थो चवे काॾे थो वञे उहो रब इहो हुकुम थो करे फरमिया अय्युहन्नास उबुदू मुंहिंजी इबादत कर त सभु कुझु ॾेई छॾींदो मां
सब कुछ ॾींदो भाई मुझी इबादत कर मुखे राज़ी कर आरजी जिंदगी मिली थी दुनिया वारो हिन जका 5 फुट बाडी थी का वारंटी ना है रब्बे काबा जो कसम जे घोटकी जे शहर मझा दिलो थो वठी अची कुंभर तो के वारंटी थो दे बाबा मां तो सा बधल आया दुनिया वारो जको तो के साह मिलियो आ इनजी का वारंटी ना है का गारंटी ना है छाते नाज तो करे अल्लाह जो कुरान तो चवे जंजी वारंटी भी ना है ऐलान रबी थी वेंदो हर में फैसा अजलहुम ला यस्ताखिरून साअतन वला यस्तक़दिमून जने मौत जा मारू आया जने मुझो पैगाम आयो रब से फरमायो प्यारा प्यारो इंदा रहंदा जी जल अमर अखिन में जा नीर वहाईंदी बेटी हुंदी बाबो अखिन में जा घोड़ा गाड़ी दो बेटो हुंदो एडो न्याणिया अखिन में जा नीर वहाईंदी बेटिया ओ मुझा बाबा मुके कंजे अभल कयूं तो वने मुके कंजे आसरे छड़ियूं तो वने आगा मुके कंजे सहारे छड़ियूं तो वने दुनिया वारो रब्बे काबा जो कसम अबे के गलहान जी ताकत ना है तो न तो पढ़े कुरान के धर्मी कल्ला इसा बलगति तराकिया वकील मन राक वज़न्न अन्नहुल फिराक वल्तफ़ति साक बिसाक एकड़ी घड़ी भी मोहलत न मिलंदी हाँ मौत जा मारू आया कलमे वारा पिरी प्यारो रहंदा प्यारा प्यारो रहंदा लेकिन मोहलत न मिलंदी मुझा मोहतरम अजीज दोस्तों भाइरों मर्द बेकम इन तरीकन से अल्लाह से इंसान के सदकियो हिक त या युहन्नास बियो केड़ो तरीको पुछो अल्लाह जे कुरान खां रब से छा तो जावे फरमे या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनु बिस्सब्रि वस्सलाह इन्नल्लाह मस्साबिरीन यो तरीको रब सर धो करे पर में ईमान वारो जी मुझा साईं जी मुझा बाझारा जी पर में मदद घोरो कहीं खां पांजे रब खां आहा साईं केड़े तरीका सा तो का मदद घोरो दुनिया वारो जने तो के तकलीफ अजे जने तुझे मता सदमो अजे जने तो के दुख पहुंचे रब से फरमायो ब तरीका तो के करना पौंदा बा राह तो के वठना पौंदा मुझा मौला वे ब तरीका केड़ा हर में सब्र करनो पौंदी नमाज पढ़नो पौंदे मुझा मौला मां सब्र कया नमाज पढ़ा ओ तू केड़ो ऐलान तो करे मुसलमानो अल्लाह जो कुरान तो चवे पर मैं इन्नल्लाह मस्साबिरीन बेशक अल्लाह ताला गदा है सब्र वारन सा मां मुझा सुना हुसैन तो साबिर मुझो हुसैना चो साबिर मुझो हुसैना चो न दगलायो चो साबिर मुझो दिलबर मुझो हुसैना चो न दगलायो चो साबिर मुझो हुसैना गलायो समूरा चो साबिर मुझो हुसैना दिलबर मुझो हुसैना प्यारो मुझो दिल घुरो मुझो चो इनी अहल बैत जा गुलाम आयूं गलायो चो इनी अहल बैत जा सा गुलाम आयूं उनी अहल बैत के न तो सुञाणे आले रसूल के न तो सुञाणे उनी सोहणे अली रज़ियल्लाहु ताला अन्हु जे घराणे के न तो सुञाणे उन जे आल के न तो सुञाणे रब्बे काबा जो कसम उहे नबी जा नवासा थी उहे नबी जा प्यारा थी मुझो सोहणो नबी प्यारो नबी दिलबर नबी अनवर नबी मुनव्वर नबी लौ लाख जो नबी 14 तबक जो नबी हुरो मलक जो नबी नूरी नारे जो नबी अर्शिन फर्शिन जो नबी अगिल पोइ जो नबी नबियन जा सरदार आमना जा लाल महबूब रब्बे जुल जलाल ताजदार मदीना मदीने जो घोट नबी पान अचन था प्या ईंदे ईंदे सुने हसन से जे मथा नजर पईया सुने हुसैन से जे मथा नजर पईया आहा जन्नत जा शाहजादा अखिन मजा लुड़क लाड़े रहा होया अखिन
मंजा गोड़ा गाड़े रहा होया अखिन मंजा हाब हारे रहा होया मुझे सुने नबी जी नजर पईया मुझो नबी अखिन मंजा लुड़क वहाए बेटा ओ मुझा बचो जी नाना जी जी ए मां लुड़क दिसी रहो आया ए मां आप दिसी रहो आया ए मां अखिन मंजा गोड़ा दिसी रहो आया आ नाना मोहम्मद अखिन मंजा गोड़ा छाजे लाए रोई रहा हो नाना मोहम्मद मदीने जा शहजादा ओ उठड़न ज मता सवार दी ओ घोड़न ज मता सवार दी ओ खचरन ज मता सवार दी आहा असा के सवारी कोने इनी जे करे असा जा लुड़क वही आया काश जे अज असा के सवारी हो जे हा पांजे रफीकन सा पांजे जेडन सा पांजे साथिन सा पांजे हम उम्र वारन सा गड सफर कयूं हा असा भी सर कयूं हा इनी जे करे असा जा लुड़क वही आया दुनिया वारो मुझो नबी पाक पान वेही तारन रब्बे काबा जो कसम बी सवारी ना है दुनिया वारो नबी जड़ी बी सवारी कायनात में ना है चो नबी जड़ी सवारी कायनात में चो न तगल आयो कायनात में ना ही रब्बे काबा जो कसम मुझो सोहणो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पान वेही रहा मदीने जे पाक शहर में पाक कुल्हे जे मथा हसन साईं के था खणन पाक कुल्हे जे मथा हुसैन साईं के था खणन दुनिया वारो अजीब कैफियत अजीब मंजरा वह भी सवारी होंदी वह भी सवार होंदा अल्लाह वो भी वक्त होंदो रब्बे काबा जो कसम अल्लाह वरचा तो जावे वो मंजर वींदे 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 मुझो सुन हुजूर जरे अगना व्या बचड़ा लाड था कर दुनिया वारो तू जो बचो मुझो बचो पांजे बाबे सा लाड करे आहा सोने अली जा बचड़ा नाने मोहम्मद सा लाड था करन नाना मोहम्मद मदीने जे शहजादा उन जे सारन के सा मुहार डी से असा जी सवारी बगैर मुहार जे दी हले जे मोड़ कटणो पवे जे सवारी के मोड़नो पवे आहा जे सवारी के पना करो पवे आहा मुहार कोने छा सा वापस कंदा से रब्बे काबा जो कसम मुझो सुनो हुजूर पांजा जुल्फ मुबारक जन्नत जे शहजादा जातन में दिना आहा अर्श वरे खुदा जी नजर पए मुझे रब जी नजर पए जिब्रील जी रब्बे जलील वंज मुझे दिल भर के बोधाए वंज मुझे हबीब के बोधाए वंज मुझे सुने के बोधाए पर मैं बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वल्लैलि इज़ा यग़शा वन्नहारि इज़ा तजल्ला वमा खलक़ ज़कर वल उन्सा मुझा महबूब ॾाढो प्यारो मुझा हबीब ॾाढो प्यारो आमना जलाल ॾाढो प्यारो तुझे पाक जुल्फन ते नजर पई तुझे वारन मुबारक ते नजर पई आहा कसम खणी करे आशिकन के तो बुधाया कसम खणी करे तुझे दीवानन के तो बुधाया कसम खणी करे तुझे गुलामन के तो बुधाया आहा रब तो फरमा कसम नबी जे पाक वारन जो रब कसम तो खणे रब्बे काबा जो कसम वाह जडे डहन जान ते इंदिया कसम जी माना में तफसीर कौसर के खोलो वल्लैल कसम नबी जे पाक वारन जो हे रब जी नजर पई हिन कुरान मजीद अंदर नजर क्यों तो रहमत रब जी वसी पवे कुरान दे नजर क्यों तो रब जी रहमत वसी पवे इनी कुरान जे अंदर अल्लाह कसम खणी करे नबी जे जुल्फन जो जे आशिकन जी नजर पवे जे गुलामन जी नजर पवे जे दीवानन जी नजर पवे ये जुमला चवन मुझ जानिब जलवन वारा वल्लैल जुल्फन वारा मुझ जानिब जलवन वारा वल्लैल जुल्फन वारा मुझ जानिब जलवन वारा वल्लैल जुल्फन वारा सद बार वनाए मां सद को मुझ कामिल कुर्बन वारा सद बार वनाए मां सद को मुझ कामिल कुर्बन बनवारा
मुझा जानिब जलवन वारा वल्लैल जे जुल्फन वारा मुझा जानिब जलवन वारा वल्लैल जे जुल्फन वारा सदबार वनाए मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा सदबार वनाए मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा ईदी जुड़ो ही रात जुड़ी तो जा करे कुल कायनात जुड़ी ओ दुनिया वारो ई कायनात कंहिंजे सदके चो सुने हुजूर जे सदके छो न त ॻाल्हायो बैन लॻल आहे छा हाँ एसपी साहब उमर तुफैल बैन त न आयो आहे तव्हांजे मथां छो न त ॻाल्हायो वाह मुंहिंजा दिलबर जो ही कायनात कंहिंजे करे पैदा थी जो सुने हुजूर जे करे मां नथो चवां हदीस कुदसी के खोले ॾिसो हदीस कुदसी मुझो साईं फरमायो रब ऐलान थो कराए ओ मुझा दिलबर कहना चंद्र ऐलान कर साईं कहिड़ो ऐलान कयां पर में लौला का लमा खलक़तुल अफलाक मुझा दिलबर जे तोखे पैदा न कया हो ए आसमान के पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो इन जमीन के पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो लोह कलम के पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो अर्श कुर्सी के पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो सिज चंद्र सितारन के पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो तकदीर के पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो तेरा हो समुद्रन के पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो शजरो हजर पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो नूरी नारी पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो अर्शी फर्शी पैदा न कया हो जे तोखे पैदा न कया हो पूरी खुदा जी खुदाई पैदा न कया हो मुझा सोना मुझा प्यारा मुझा दिलबर इरादो कयो मां इन देह जो सरवान इन देह जो सरदार इन देह जो सिंगार इन देह जो रहबर इन दुनिया चंद्र पैदा कंदुम मुझा दिलबर तुझे करे पूरी कायनात के वजूद ॾेई छॾियो वा इन्हीं सोने मुस्तफा के न तो सुञाणे इन्हीं आमना जे लाल के न तो सुञाणे रब्बे काबा जो कसम अज भी मोहम्मद जा गुलाम मौजूद थी अज भी सलाम थो कया खालिद फैसल मां तोखे सलाम थो कया सलाम थो कया खालिद फैसल मां तोखे सलाम थो कया नौजवान मां तोखे सलाम थो कया पिशावर जे अदालत जे साम्हूं मोहम्मद जे दुश्मनन के मुंह में गोलियूं हणी करे जहन्नम तो पहुंचायो तुझी जुती के मां पंहिंजे मथे अधे मथा रखी करे सिर जे मथा रखी करे सिर जो ताज थो समझा अज भी मोहम्मद जा आशिक मौजूद थी आशिक ही जुमला थो चवे जा तो चवे ई ॾींह जुड़ो ही रात जुड़ी तो जा करे कुल कायनात जुड़ी लो लाग जे लकबन वारा वल्लैल जे जुल्फन वारा लो लाग जे लकबन वारा वल्लैल जे जुल्फन वारा सदबार वनाए मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा सदबार वनाए मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा मुझा जानिब जलवन वारा वल्लैल जे जुल्फन वारा मुझा जानिब जलवन वारा वल्लैल जे जुल्फन वारा सदबार वनाए मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा सदबार वनाए मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा मुसलमानों छो न तो पढ़े कुरान के पर में वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन मुझा महबूब मां तो के सारी कायनात जला रहमत रहमत करे मोकलियो आहा वी दे अमीर उमर प्यारो उमर दिलबर उमर सब चो रज़ियल्लाहु ताला अन्हु वाह सोना उमर कुर्बान वञा तुझे शान ता कुर्बान वञा तुझे मकाम ता कुर्बान वञा तुझे इज्जत ता उन्हीं अमीर उमर के न तो सुञाणे जर्नेल इस्लाम के न तो सुञाणे अमीर अल मोमिनीन के न तो सुञाणे वो अमीर उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु
दुनिया वारो 1.25 लाख सहाबा मुझे सुने हुजूर जा मुरीद थी। ओ सुनो उमर मुझे नबी जी मुराद थी। आहा की मुराद और मैं अल्लाहुम्मा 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 अय्यिदिल इस्लाम बिअहदिम मिनर रजुलैन उमर बिन खत्ताब औ उमर बिन हशाम। दुनिया वारो मुझे सुनो हुजूर रोई रोई करे आगा जला दुआ घुरी रचो वो अमीर उमर थी। वो नबी जो मुराद थी। हाँ हाँ वो अमीर उमर रब्बे काबा जो कसम जय घटी मझा जय रस्ते मझा गुजर थो करे शैतान रस्तो छड़े तो वने। वो अमीर उमर मदीने जे अंदर ज़लज़लो आयो आ मदीने जे अंदर जुंबश आई आ दुरो खणी करे जरी जमीन कहण था आहा जमीन करार में आई आ वरी क़यामत मदीने जे अंदर ज़लज़लो नहीं दो। दुनिया वारो सुनो उमर शान वारो आ। सुनो उमर जी नजर थोड़ो बस शान सोने हुसैन जी झलक देकर दुआ तो घुरा सलात मदीने जे मीर जे मथा सलात मदीने जे मीर जे मथा। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यदना व मौलाना मुहम्मद व बारिक व सल्लिम। मुझे मोहतरम अजीज दोस्तों भाइरो सुनो उमर जी नजर पई नबी जे पाक चेहरे थे पर में वाह जो सवारी सोहणिया। ओ सुना उमर सच चयो थी सवारी भी सोहणिया जेके पाक मुठन जे मथा वेठा थी सवार भी सोना थी सीने का मथे सुने हसन दे निहारी दे मिसल मोहम्मद जे तो के नजर ईंदो सीने का हेठ सुने हुसैन ने निहारी दो मिसल मोहम्मद जे तो के नजर ईंदो। दुनिया वारो नी सुने हुसैन के न तो सुनाने उनी दिल पर हुसैन के न तो सुनाने। तू तो अगस्त जे महीने में आगा बंदगी करे सितंबर में नाज तो करे सीन बस करे झरियो मास सब कुछ करे झरियो मास। वो मुझो सुनो हुसैन थे अल्लाह वारो जातो चवे सजदे तो सबने किए सजदे तो सबने किए मगर हुसैन के सजदे का जीव अंदाज है कि वो सजदा है जिस पर खुदा को नाज है। न मस्जिद में न अक्सा में न काबे के दीवारों में हुसैन ने सजदा किया तलवार के सायों में। नबी नाना अली बाबा नबी नाना अली बाबा शराफत हो तो ऐसी हो चले खंजर करे सजदा चले खंजर करे सजदा इबादत हो तो ऐसी हो। कह दो गम हुसैन मनाने वालों को मोमिन कभी शहीद का मातम नहीं करते। ऐ मोहब्बत अपनी जान से ज्यादा आले रसूल से लेकिन सरे आम यही तमाशा नहीं करते। रोए वो जो मुनकिर हैं शहादत हुसैन के हम जिंदा व जावेद का मातम नहीं करते। जिसने अपने खून सिंध आलम को धोया वो हुसैन जो दहकती खाक के शोलों पे सोया वो हुसैन सब कुछ खो के फिर भी न खोया वो हुसैन जो जुआ बेटे के मैयत पे न रोया वो हुसैन करबला के सरजमी पे सजदा करके दिखाया वो हुसैन। असर जो टाइम रब्बे काबा जो कसम आखिरी मुझा जुमला दे दुनिया वारो तुझी तमन्ना और थी मुझी तमन्ना और थी आहा सुन अली जे बचड़े जी तमन्ना और थी। असर जो टाइम शिमर सीने ते वेठो रब्बे काबा जो कसम नमाज जो टाइम थियो सुने अली जो बचड़ो अम्मा खातून जन्नत लखते जिगर शिमर के छा थो चवे अरबी में जुमला अल्लाह वारो उन्हीं लफ्ज़न जी तर्जमानी थो करे तो मुझो सुनो हुसैन छा पियो चवे पर में ए शिमर झट सब्र कर एक खुदा जे वास्ते न तो घुरा तो खा मानी पानी दरअसल तो घुरा
तोखा सजदो हिक किबरिया जे वास्ते जो जो अल्लाह जो कुरान सामो बीठो फरमिया अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनु बिस्सब्र वस्सलाह इन्नल्लाह मस्साबिरीन। आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।